नाजरीन नवा के अहम खबर का आगाह कलूँ तो दादू में नाफ़रमान पुट पी चाकू हणी शदीद जख़्मी कर विधो एस एस यू से रिपोर्टर अखिल लाखों मूजिब मजदूर आबाद मोहल्ले के रहवासी शाहनवाज सोलंगी के पुट अशफाक सोलंगी पेट में चाकू हणी सख्त करे जख्मी करें वधो जख्मी के सिविल अस्पताल दादू मुंतकिल वह जिता गणती हालत हुजन सबब के सेवण रेफर करखिरी वा इतलाई वाके जो को बि केस दाख़िलु न थी सघियो नाज़रीन हिकु ॿीहर अहम ख़बर खां आगाह कंदा हलूं त दादूअ में नाफ़रमान पुटु पीउ खे चाकू हणी शती ज़ख़्मी करे विधो एस एस न्यूज़ जे रिपोर्टर अकील लाखो मुजिबि मज़दूराबाद मोहल्ले जे रहिवासी शाहनवाज़ सोलंगीअ खे पंहिंजे पुटु अशफ़ाक सोलंगी पेट में चाकू हणी सख़्तु ज़ख़्मी करे विधो ज़ख़्मीअ खे सिविल अस्पताल दादू मुंतिल कयो गणती जोगी हालति हुजणु सबब खे सेवण रिफर कयो